अन हानू जर आपण विषय बोले अन कोई सामळेवाळ जर लोक एखादी कळता जर हिये, ओ मारे वाचे उचाय, देखे दकाय, वो जर लोक सामळलिये तो आपणे घरात आणि भांडिये। आता तो भांडियेच, आता काई छेई समजलं वतरा विषय। अडचण छेनी, सोयरा बी छन, अतरा विशेष आता काई राम विजय पाठ करे कराय नव, पांडव प्रताप पाठ करे कराय नव, जैमिनी अशी कोई पाठ करे कराय नव। ये असे पाठ करेवाळ तांड खूप जाग गाठ पडच। आणि हमारो पिंटू जर हाई विषय जर लिदो, तो वोने बाटी काई खादोची ओर पिसा देन जाय, वोन लेशी होटो कोनी छोडो, होटो। जीव यावडा खो रुबाब एरो कवाडा। या जीव यावडा खो रुबाब एरो कवाडा। वागेन बखरा आडाऊ के बापडा। अरे वागेन बखरा आडाऊ के बापडा। शाबाश, शाबाश, लगाव, लगाव। वा रे वा। हो, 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 देखो भाई, सामळेवाळेन वाटणू, आखीमा काजळ घालेली वाते छे। ये विषय कोनी। विषय कुणच 4-4, 5-5 आद्यारो अंतर छे। एक वात आते एक आद्या मायर केरो, पाच आद्या छोड देरो, आणि सहावी वात के देरो। हा? हा, सहावी वात के देरो, असो विषय देनी, येन विषय केनी, विषय कोनी हाई जकोण माई विष घालन, लोकून मारेर वात छ, लोकून मारेर। ढिशुम, ढिशुम। देखो भिया, जे टाइमेन ओ काई केला की तुळशी वृंदावन हेतो घरे मनाग, जना ऊ केलागो कच की आता कोई तरी छ, विभीषण सकरम वळको कच। अरे हायनो कोनी, ऊ एक एक मात साबित फरन दिटो घरे मा जान, मुंडो सुंग सुंगन दिटो, तो साबित गंजापान करे कराय लोक, दारू पिये पाय लोक, ओन से आढळे, जे टाइमेन विभीषणेर मालेम गो, ओ टाइमेन एक सुगंधी सुगंध वो घरे मायर वास आवरो, स्वतः आपण विभीषणेरे घरे मा जातानी ओरे पत्नीन दिटो, तो ई सीता छ केलागो, सीता ज। तो भिया, हायनो विषय मत करा, कारण काई यूट्यूब बंद करो, ओन विषय कतती कूल येणु जको म के दुसू। पण येरे माई काई छ, तू बडा म बडा करे, हम वयोवृद्ध मनक्या, हम फालतूम ठर जाया। करतानी ये वातोर जरा डर छ, ओरे करता म काई कूचू। इधर चली, उधर चली, चली घासा घुसी। बिचड़ी में फरी फरी बाई उमर चाली तार। शाबाश। ए फरी फरी बाई उमर चाली तार। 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 संसार कतो ई कोडी अरी तार। संसार हाई छ कोडी अरी तार। संसार कतो ई कोडी अरी तार। शाबाश, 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 शाबाश। कतो ई कोडी अरी तार। हा, हा। ए फरी फरी बाई उमर चाली तार। शाबाश। तो ऊपर। ये तारेन पकड़ चढ़ रे ऊपर। हो, हो, देखो भाइयो, संसार है कोड्या सरीक तार छ भिया। ऊ तार कोड्यार तार रच, ओ तारेन जसो आपण एखादी कोड्या पकडन ऊपर चढच, वाळेरो झोका जर लागो, पडतोई जावच, नकाण से गोळा हेन माई सुका जावच भिया। जो जकोण हाई संसार छ, येरी माई तळमळ तळमळ करन सुकारेचा, पण ये संसारेम सुख छेनी सुख। नाम ले बिना कुतरो छो दीवानी छोरा, ए नामे बिना कुतरो छो, ए नामे बिना कुतरो छो। दीवानो छोरा, नामे बिना कुतरो छो। ए नामे बिना कुतरो छो। ए नामे बिना कुतरो छो, दीवानो छोरा, नामे बिना कुतरो छो। नाम लेवाळ कोई वाया गेच काई? अरे, हई। ओ सेवा मागण भक्ती चाव भाई। लांडी लबाडीती मरो छो। अरे नामे बिना कुतरा दीवानी दुनिया नामे। हो, हो, देखो, येन संत के मेले, आवडीने भावे हरिनाम घेसी, तुझ चिंता हे सर्वासी। जेती भयो आवडेती भावेती हरिरो नाम जर लिदे, तो आपणेन परमेश्वर साथ दच, आपणेन सद्बुद्धी दच, आचे विचार दच। नाम जर न लेते हुया आपण जर आडमार्गे हेनु जर चालते हुया सुशिक्षित रेताणी, तो जगेर काय भलो ह्याळो छ, जगेरो भलो। तो भाइयो, हाई संसार रूपी सागर छ, ई सागरे माईती जर बाहेर जायेर हुये तो काई करणू लागे? संसार सागर समुद्र। संसार सागर समुद्र। हाय ना, हाय ना, हाय ना, हाय ना। बोला, बोला। कोण जाय याडी लंगले पार। जना जाय फूफी लंगले पार। शाबास, शाबास, शाबास। लार खेचरी छे मायारी डोर। लार खेचरी छे मायारी डोर। भेना, भेना। बोलो। एक बार पंढरी वारी कर। पगेती पंढरी वारी करा। शाबास। बोलो भैया। इथू इथे फरक कसेरो घोर। इथू इथे फरक कसेरो घोर। पाप ताप तुटा तुटीरो फेर। पाप ताप तुटा तुटीरो फेर। धार खेचे लागी याडी डोर। धार खेचे लागी मायारी डोर। बोला, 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 बोला। लार ध्यान आव कुकडी डार। लार हार आवे कुकडी डार। हा। बोला। चंद्रभागा मा आंघोळी जाणे कर। चंद्रभागा मा आंघोळी जाणे कर। बोलो भैया। हो, देखो, संतोष हरी राठोड, राहणार रेवा तांडा कोनी? हा, मरशिवनी तांडा। ओ प्रेमी बंधू सामुती 21 रुपया मेले छ, तरी म आणि मार लेवाळी गोदावरी तांडेर भजनी मंडळ ओर अत्यंत आभार माना। पंढरीनाथ। संसार फुफी समुदर। संसार फुफी समुदर। बोला, बोला। हो, देखो भाई, संसार हाई समुद्र छ भिया। ए समुद्र माईती बडे बडे ऋषी मुनी देव सुद्धा डुबन चले गे छ, तो तम हमार काई गत छ रे, ई संसारेम डुबरे छा, ए संसारे माईती बाहेर जर निकळेर हुये, तो आपणेन जो कोण वारी करणू लागिये, देव धोकणू लागिये, ओरो नाम लेणू लागिये, आपण सुधो घरे मा रेणू लागिये, तो पच जगे मेळ लागच भिया। नकाण आपण दररोज उठताणी दोपीरताणी काम कर्या, दोपीरती पीते बेठर्या, तो ओरे माई आपणेन काई फायदो छेनी, फायदो। हात जोडू छू पतिराज, दारू मत पितो जो आज। हात जोडू रे पतिराज, दारू मत पीले आज। शाबास। करतानी छूट रे लाज। बोला। अरे वा वा। वा रे हिलकरी। देखो भैया, नाथराव शंकर जाधव, राहणार मरसुनी तांडा, वो हमारे प्रेमी भाई समिती सुद्धा 21 रुपया मेले छ, तरी म आणि मार गोदावरी टांडेर भजनी मंडळ ओर अत्यंत आभार माना। सद्गुरुनाथ। मेहनत करे प जरूर धन मळच, ते खाऊन काही कळच र। मेहनत करे प जरूर धन मेहनत करे पर मळच। करे पर घणोई खेळच। बोल, बोल, बोल। सांभाळी रे वाते प माणस। मेहनत करे प जरूर धन। हो, हो, मेहनत करे प जरूर धन मळच, ए आयते खाऊन काही कळच। वा, वा। म्हणजे शास्त्र पुराण जर वाचो भिया, तो मनक्या हम पहिले भजने वळखलाचा, वा। ई मनक्या खेळ बरोबर करे आळो छ। अरे देखो तम तो सांभळ मेली यो नानक्यासपणेरे माई मार दादा केतो तो, बेटा, साकी केतो तो, रुये ढगला हेतो, जमाई गोतो, गोतो। पडोन, सत्तो पडोन। हाय कती साकी जर आपण युट्यूबेम घालते। हाय गम्मत नाही जमत। ये भिया, विषय तो पकडा केरे तान विषय तो कुणसीच जमेनी, कुणसी जमे। महाराज, महाराज। बोला। जमच काही छोरा, जमच काही रे, विषय माई मन रमच काही रे। जमच काही छोरा, जमच काही रे, विषय माई मन रमच काही रे। जमच काही भिया, जमच काही रे, विषय माई सोना पावती काही रे। देखो भैयो, एन कच जमच काही भिया, जमच काही रे, हाई विषय मायरो तोन कळच काही, ये काहीच कळेनी। कारण का भिया, उ देखो अब लगेच लंका फूक बी दिने, चेताड बी नाके। गुंडाळ नाके, चेताड बी नाके, मायरो घोळ कुण काढा यात्रा बोलो। 10-12 हजारो घोळ छ। कत काढो? अब अतरा अतरा हजारो घोळ कुण म काढू काही? अरे म तमार सोबत आमेलू छु, तमार तम देखो, पण जरा विचार करण वाला, साधा भियो, पात्र एक एर माई, किचडेर माई हात घाल मत आव। पात्र। राम नामेती बाई न खाणू टाळो। ए बोले। राम नामेती बाई न खाणू टाळो। आहा। मत खाओ हरी नामेती टाळो। खाणू बाई नामेती टाळो। हैनो, हैनो। माकी उठेताणी बाई ऊ कटेवाळो। असो प्रकरण छ, तो कोई कोई सोगे, कारण का अब सोयेर वेळ बी गी छ काई कोनी। तो वो टाइम त मन केर छ कि मारो बी अब टाइम संपत आवगो छ। सो मत, सो मत रे, सोयेरी हाई वेळा छेनी। एक बार सोगो तो वटाडे कोई कोनी। सो मत, सो मत रे, सोयेरी हाई। सो मत, सो मत रे। सोयेरी हाई वेळा छेनी। आणि एक बार सोगो तो जगाडे वाळो। देखो, सो मत, सो मत रे, सोयेरी हाई वेळ छेनी। एक बार सोगो तो जगाडे वाळो कोई छेनी भियाव। एक बार आपण सोये वाळ छा रे, एक बार जर सो जाय तो आपण कुण जगाडे वाळो छ? याडीर चालेनी, बापेर चालेनी, भेनेर चालेनी, काकीर चालेनी, नानीर चालेनी, नानार चालेनी, वो तो केरी अक्कल बंद वे जाव छ। अरे करता म कूछू, जत्ताणी ना आपण काई जिवंत छा, वत्ताणी जकोण जागेर गरज छ, जागताणी काई करेर छ। सेवालाल महाराज यानी केगो छ, जको जागिये, जेरो रोग भागिये, जको सोये, जको कलागो, हेनुज सुतो रिये, सुतो ज। तो सेवालाल महाराज गोरमाटीन क्यो तो, क्यो, क्यो बापू? तम जागन रो। हो, जागन रो। पिंडारा लोक लुटेन आयवाळ छ। तम जागन रो, तो तांडेवाळ जकोण भियाव, ओ सोगे। ओनेन जकोण पिंडारा लुटले। घमेड रे, घमेडेती तांडेवाळ सोगे, पिंडारा अमुशार दाडा ताणीन, साबित ढो, ओनेर पिंडारा गोवर्धन लुटलेगे, गोवर्धन। लुटलेगे। सांड लुटन लिमगामे मा लेजा ताणीन सात कवाडी घालन माई कोंड मेले भिया सेवालाल महाराजेर। आवारे। तो तमार हमार कतीक बुद्धि छ रे, आपणेन तो जनाज कोंडिये, जनाज। एक मंत्र सबको हिजरा बनाया। राम कृष्ण हरी बोलो रे भिया, राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी बोलो रे भिया, राम कृष्ण हरी। राम कृष्ण हरी बोलो रे भिया, राम कृष्ण हरी। ओरे नामेती राजा पाप बळच। बोलो रे भिया। राम पुरुष हरी। बापू। ए राम पुरुष हरी, बोलो रे भिया। हो, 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 देखो, येन केलेचा आवडीने भावे हरिनाम घेसी, तुझ चिंता त्यासी सर्व आहे. आवडेती भावेती आपण नाम लिया, नाम लावा आणि नाम आमलेमा लावा। ओर जकोण विश्वास रकाडा, भाव रकाडा आणि आपणो आपणो तरुण उपाय करावे ना काई। हाई नाम लेणु काई एसे घरबारच तर जायनी। तुज तुज पाहे जगावून राहिलं काय, तुकाराम माऊली केगोच, जेती आपणो हित आपण कर लेणो, आपण कर लेणो। तो देखो भाइयो, टाइम अपुरो छ, म अतराज बोलतानी एक जाग थाम जायवाळो छु। हमार यूट्यूब चालने वालो गोर झनकार गोदावरी तांडा, वनेरु सुद्धा हमने पर खूब काई उपकार छ। हमार डायरेक्टर नाम काई? हा, मारो मोबाईल नंबर तम तो मन ओळखो छो, गुलाब महाराज, गुलाब चव्हाण, उजना तांडा। मारो मोबाईल नंबर 9764909128, 9764909128। ये नंबरे पर जर हमने कांटेक्ट करियो तो हमनेन गोदावरी तांडेवाळ भरपूर काई हमनेन जत गरज पडी वत बलालेरे छ, म भी जायेन तयार छूं। अतराज बोलतानी ये जाग थाम जाऊं छूं। जय सेवालाल, जय सेवालाल। चालो महाराज।